ए भाई, टीम इंडिया के नायका जोड़ी के बीच मचल रहल बा एक जबरदस्त रेस। बात होत बा शुभमन गिल आ अभिषेक शर्मा के। पूरी सीरीज में दोनों ओपनिंग कैले। अभिषेक ता तोप के गोला जिसन ताबड़तोड़ बैटिंग कैले। बाकी शुभमन गिल थोड़ का टाइम लागल शुरू में। बाकी आखिरी मैच में दोनों मिलके धुआं उड़ा दिहलन। गिल के 16 गेंद में 29 रन, अभिषेक के 13 गेंद में 23 रन। अब बताई कवनो बड़का मुकाबला से कम बाका। प्रेस कॉन्फ्रेंस में जब अभिषेक से पूछल गईल कि फायर एंड आइस जोड़ी कहल जात बा, तो कहले, ना भैया, अब तक फायर और फायर है, आइस तरह गईल पीछे। आइहे बात के खुलासा कैले कप्तान सूर्य कुमार यादव। कहले कि दोनों दोस्त अब एक दूसरा से स्ट्राइक रेट में आगे निकले के रेस में बानी। मतलब साफ बा, अब टीम इंडिया के ओपनिंग जोड़ी बन गईल बा फायर वर्सेस फायर। यही के नाम बा नया इंडिया स्टाइल क्रिकेट। अगर ई न्यूज बढ़िया लागल होखे त हमरा के बताइन। आज चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करीन आ तनी शेयरो कर दी। शेयर कइला से तनी हमनियों के मनोबल बढ़त रही।